तो केणी देव सभा। अठीने सा दिल्ली नगर में दो मुनिवर सीज्या। सीज्या। दिल्ली नगर में दो मुनिवर सीज्या, रावळ रणसिंह खींव मेघवाळ। अरे। 17 करवट लिया सिर ऊपर, दूध फूल नीरा दई रे मोय। मोय सा मोय। तो दूध फूल रो कौन कारण है? होय। एक समय अरे। रणसिंह जी रामजी जी रे दादो हता। ओहो। दिल्ली ऊपर तवरों रो राज हतो। अरे। जरा मुसलमानों ने मारे भगावे उठाओ, काढ़्या तो आठ भाई था। अरे। तगड़िया जो बन बगड़ा रे मोय। अरे। ऊंड ऊंड कोई करार नहीं ने पड़्यो तो हाँ, हूनो बगड़ो। आहो। अठे आया जो आठों सोम तबरा मार्या। अरे। अरे नी भाई बंस्या। बंस्या सा बंस्या। तो वे काम करता रणसिंह जी के डकैती रो काम करता। ओहो, वाह सा वाह। समझ पीरों री बात पे लूटी। जियो। कणे रणसिंह जी। रणसिंह जी। जरा समझ पीरे हराप दियो। जा कान की कोडियों में ही तो। ओहो। जरा दई रे मोय कोढ़ निकल्यो। यो घणा। तो काम करे। अरे। घर सोड़्या, मनक सोड़्या, शरीर में जलन लागवड़ी। ओए, ओए। यार फरे तो कोने कादो कीसड़ वे। अरे। उठे जाए आले देनो कादो कीसड़ माथे सोपड़े तो थोड़ी ज्या वहां पे। यो घणा। तो नरणों रे मोय तो ए रणसिंह जी रहता। अरे। अन दूदू रे मोय खींव रखियो रहता। यो घणा। बेवड़े तीन गांव री सेठी, ओपरे घोड़ा रे सेठी। यो सा, यो। नरणो, अरे दूदू। ओहो। दूदू रे मोय वो रूपो चाटे दूदू ना। वो दूदू हाजी। अरे वाह, अरे रूपाराम वाह। जरो कहूँ वो भाई। भाई। कि हमें तो पत्थरों रा बेड़ा बांधे, अरे। थरमों रा बेड़ा अलग बांधे, ओए। पाड़ा री बाबा अलग बांधे। अरे, बात, बात। जरो दौड़ो बांधता खी या फोगड़ो रा। अरे। लावे बड़ी दूर हुआ वेरो बांधता। बांधता, आपने देखो रा। हाँ। अरे। तो वो वेरो फोगड़ो बांधड़ो। ओए। कौन दी बात जरो कूटो फूल आवे आवे पानी रे में भराता। ओहो। तो खींवण जी रे ढोणी रे कने वो बेरो। ओए, ओए। खींवण जी रे घरां पाणी लेवा रे वास्ते उठे गया। ठीक है सर। तो खींवण जी देखियो, अरे। वेदा रो काम करता। हाँ, हाँ। वेदा रो काम करता, वो आखिरी भाई, वणोड़ी पसेड़ी रो एक घरनो बनायो। अरे। घरनो बनायो तो आपने जोड़ा में दियो, पानी लेवा आरू। आप जाए, खींवण जी रे घरां, आरू घरनो घुंडिया माथे राखे, अर ही से पानी भरियो आपने ध्यान में। अरे। उठे ने वो रणसिंह जी वा कादा रे मोय कादो सोपड़े ने बैठा। ठीक है, कादरा में। हाँ। अरे। जरा ओए तो को खींवण जी रे घरां। ओए। ओ। भाई फू फेरू बड़ा कूटो। अरे, लोग उगा बैठ। जेड़ी उगा रणसिंह जी गादुआ बैठा तू हो। कौन सा? हाँ, राजा, भाई रणसिंह जी मने विचार कीधो। ओ। आज वो सती बाई, एड़ी तो कोई यार हाथ भी सड़का लागा मारे स्वयं के हुई है। वाह, वाह। तो कदा मारे माथे हाथ फेरे, थूत गिबरी नो के, कहीं भी करे तो मारे आराम रहे। वाह, साहब। चलो, पानी भरे, खींवण जी रे घरां, घरां हम आ गया, ना पे लारे, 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 लारे गया। आ गया। जान गरड़ी रे मोय घड़ो उतार्यो। अरे। जड़ी खींवण जी लिखियो, घरे बैठो था, आदर भाव दियो, अरे। आसन दियो, आसन माथे विराजमान हुआ रणसिंह जी। जियो। अने पूछ्यो, ए भाई खींवण? हाँ, हाँ। ओहो। ओहो, भाई साहब, धन्यवाद है। अरे। अरे थे सती, और थोरे घरां लोगों है, मोरे भाई साहब, ए भी सती। ओहो। और मारे लोगों थोड़ो को घरनो घाटी में हुआ, मारे स्वयं की हुई है। हुई है। तो इया मार्ग में, इया पंथ में मेहरबानी कर किया, मने ले। मारे थोड़ा फूंको आवे। जरो खींवण जी तो ठा आती कोई नहीं। ओए। कि भाई, गुरु महाराज ये, भाई समझ पीरो यार हराप है। हाँ, हाँ। जरो आज विश्वास ये रखियो। अरे। आज जदे भी विश्वास ये था। अच्छा। मोल लियो। ओए। कि हालो भाई गुरु महाराज कने हालो। वाह, वाह। जरो उठा आधो किलोमीटर हती आश्रम केरो के जको समझ पीरो रो। ओहो। उठे गया थोड़ा सेटे रे आ खींवण जी बोलिया। अरे। के रणसिंह जी? के हां। आप अठे ऊभा रो, मैं जाऊं आश्रम में। अरे। और गुरु महाराज ने पूछूं, और पछे थाने लेन आऊं। ले जाओ। नहीं तो मूं मनमानी हैंग करूं, तो मूं मोटो आदमी वाजूं परो। ओए साहब, ओए। जो गुरु महाराज जी आज्ञा दी है, हां, ज्यूं करां। ओए। तो के ठीक भाई। आओ क्यों? अबे रणसिंह जी खींपड़े में बैठा है। हंटावड़ा। हां। अरे। खीमण जी गया। ओहो। जाने गुरु प्रणाम करे, और शीश नमावे, दंडोवत करे, अरे। अने ऊभा रह्या। ओहो। बे भाया, बोलिया ऋषि महात्मा जी, बे भाई खीमण बे। हां। तो के बेऊं तो कहो गुरु महाराज। कौन आया? म्हारे भेळो एक बड़े कोई संगती है। अरे। आप फरमाओ, हुक्म करो, तो उन्हें मूं अठे बोलाऊं। हेलो करो। तो के एड़ी बात है भाई, लाव भलो ही। अरे। पण एक बात याद राखो, जो गुरु द्रोही रे, अरे। वो नी लावणो। ओहो। तो के ना बापजी, कोई नी। वाह। हुआ आया पासा के हवे हालो। अरे। हुआ सीधा रणसिंह जी लेन गया खीमण जी गुरु आश्रम में। हां, ये गा की दोवा री टाइम हुई रो, कोई रबारी रहतो हुआ ने कियो तो कोई गा दोई। अरे। गा रो दूध कढ्यो। वाह। हां, खीमण जी ने पायो। हां, भाई महाराज आप ही पियो। वाह। हां, थारे भेळो कुण है? हुआ ने के पाप। हां, पाप भाई। वो पाप वारो ऑर्डर दियो, गुरु महाराज सब पी री। अरे, धन्यवाद। हां, वो दूध पी दो, उनका शरीर एकदम कंसण हो जाओ। कंसण हो जाओ। तो पहला तो रणसिंह जी कडूपा ऊंडा था, वो हरा ओए। बढ़िया रो फुरडो तो। हां। आगे शकल आई। अरे। मन महाराज जी को, अरे थारा भला वे थारे खीमण। अरे। थारे माथे करमत पड़ गो। ओहो। खीमण उठ जाने पगे पड़्यो। वाह, वाह। अरे बापजी, हाथे वसन काट्यो रो। अरे। तो के बस मैं तने कहतो न, गुरु द्रोही नी लावणो से, सो गुरु द्रोही लेन आयो। हां। अरे बापजी, मने यार ठा नी, आ वसन गयो तो के भाव। वाह, वाह। के मुंडा रो वसन हाथ रो बाठो भाया केवण न बणे। कदे नी बणे। पण एक बात है। ओए। जाओ तो ये थारा में तो आ बसवा गा हुई है। ओए। आन थने यो लोही तू नी हतो। अरे। तो जाओ तो भाई बीजो रे माथे वेरे जरो तो लीले लोही। अरे। अने या मट्टी रा भरता मांस रा। ओहो। थोरे माथे करवत पड़ी है, जरो दूध ने फूल निकली। Zero, zero. पण ओ करवत तो पड़िया सवाई नी है। जीरो पण। हुआ बापजी, मोरो किस्मत एड़ो, पण आ तो राखो। हां, आ तो राखो बापजी। जरो अमर नाम राखवा रे वास्ते कहूं। अरे। दिल्ली ऊपर जुद्ध पड़्यो। ओहो। मुसलमान के मोरो धर्म मोटो। ओ। आ हिंदू के मोरो धर्म मोटो। मोटो। आपणी अड़ी। ओहो। जरो ये बीर फैसलो कीधो कि भाई जकोई आप आपणी सीधाई देखावे, जेरी सीधाई मोटी है, वाह। उवारो धर्म मोटो। मोटो। जरो खीमण जी बने विचार कीधा, बादशाह बोलियो, थोरे कहूं तो को, बात थोरे कह राखो। बोलो सा। तो के मैं तो बेर आया। हां, हां। उए कोने इयो रे कुण था? कपिता पीर था मुसलमान रे। ओ। पीर फकीर मोटा बस। Zero, zero. और आपणे था खीमण जी, रणसिंह जी भी। धन्यवाद। तो वो कपिता पीर नी वेरनो माथा में, अरे। इयो नी वेरनो। ओ, ओ, ओ। जरो, इयो तो राख्यो आ नीमड़ी रे कोन रो करवत आ। अरे, अने उआ रे माथे ब्रिज रो करवत, उआ कपिता पीर ने पहुंचो लोरो। हां। तो वो करवत पड़तो हुआ कपिता पीर रे तो मांस अने खून जो पूरी कसड़ी रे माथे पास करे, रेला आया। बूठो निकले। अने इयो रे जो दूध अने फूल डेडाट करता। भला। फूल वो निकला। ओहो। गरम कियो? वाह, थारी कमाई। दली नगर में तो मुनिवर सीज्या। अरे। रावण रणसिंह खींयो मेघवाल। अरे। 17 करवत लिया सिर ऊपर, दूध फूल लिया दही रे मोय। मोय सा मोय। अरे सत विश्वास सुधारक सीधा कुंभार किया तो वो जग आगेवान हुआ। हुआ, हुआ। अमर ज्योति म्हारे लिखा धर्म है, असत है, नासत नहीं। नहीं। म्हारा राम ने रखिए और क्या, पण कुंभारा थारे ऊपर हाथ करे धरिया। धरिया। ये दाना छोड़े। आ तो फिर हमें मोनो जी लिखियो कहूं के कुंभाराणा ने। अरे। और कह दियो अपनी देव सभा है। सामने। सगुणी आई शहर में रसरंगा ओढ़ाया सीर। सीर, सीर। भला दिवाया बाण जा, थाने रंग होला पीर, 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 सा पीर। दड़िए रमते रामदे मन में कियो विचार। ओहो। या बे फेर वरे भय कारणे वरे दुख। गड़िये रमता था। भाई। रमता ने विचार कियो के गड़ी तो ऊबा रमो, गोटो लगावो, कूदे पड़ी या भेरवा राख लो पूरो संसार। हाँ, हाँ। दुख पावे। हाँ। कियो गड़िये रमते रामदेव मन में करियो विचार। भाई। भैरव रे भय कारणे दुख पावे संसार। संसार। तो फेर आगे मोनो लिखियो काऊं केर केरी देव सभा। हांभळे सा, हांभळे। दियो भाई। बड़ा, बड़ा। मोरिया मंडा। राणिया। जन्म दियो थारी मावड़ी, रूप दियो किरतार। वा री सांवरिया थारा रूप ने वरी भलो घणो। मानिया, मानिया। दियो सा दियो। अरे वाह रे वाह। अठीने गांव के सा माने दी लिखी है। भला, भला। मन जको रूपांदे राणी। वाह सा। अने धारू लिखी। वाह। रूपों मारे आगे धारू रक्षीज्या। अरे। जमो जगायो धारू रे द्वार। द्वार। सातों संत जमा में शामिल। सत परवाणे उतरिया पार। पार, पार, पार। अजबो जी, डेलू जी, दल्लू, हरे। नाम तो देखो। दारू जी। अरे। बाप तना जमो जगावे हाथ संत, हजी रात हुआ जमाए मोय। आ तनु के ना बाप और सरियो। अरे। उनके जोड़े सीधा रामा सामा करे। अरे। सरगापुरी पधारिया। धन्यवाद रे, वाह, सारी कमाई। हाँ। वाह, करणी वाह। रावण मार रूपांदे राणी। जमो जगायो धारू रे द्वार। ओहो। सातों जीव सवा में जमा में शामिल। वे सत परवाणे उतरिया पार। पार, पार। कृष्ण सदा रक्षिता कुमाराणा रखिया जो बोल आगे वान हुआ। अमर ज्योति री खांखर मोय आसत है जरे नासत नहीं। नहीं सा, नहीं। मारा राम ने रखिए ओळखिया, थारे माथे हाथ सोना कणे धरिया। धरिया। अरे भाई मना, अबे तू बातों मजाक है तो मने तो तने जाने कोनी कोनी कर दियो भाई। जिया, जिया। यूं करता करता बावड़ी बावड़ी आगे मोना जी धके खोळा रे में बैठा। अनु रोणी तो उठे लारे ही बैठी। अरे सीधो। धन्यवाद है मोना रे तने। हाँ, हाँ। हाँ, मैं रोके तो मने वळी गई। अरे, हमें तो क्योंकि पहला तो ये बाबू रो खुलासो करो। वे। जा तो झंडोली दरवाजो खोलियो। खोलियो। तो दोनों कुंदारा मोय दे भेड़ा बकरा लड़ा खोलिया। ये सब ए ऊपर थोड़े दक्षिणा दे रहा हूँ, धोती डाले। अरे। क्या मैं धके ले? अरे, धापे थारा अरे, घरे तो काम ना जा, बाबा को जो ईडियो लागे सुने। हाँ, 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 धापे थारा घर में लाऊं। हाँ भाई। अरे, अरे। आप गुरु है, कोई लंबी जगह। अरे, वाह। हाँ, बेटा। जनाब भाई। अरे साहब। फिर मोना जी लिखियो काम के के लिए अपनी देव सभा। हाँ, बोलो, हाँ, बोलो। अरे वाह, वाह, वाह। यो भाई। वाह, वाह, वाह। हाँ, हाँ। ओ रामदेव जी आगे भाई जाना। सुत हनुमान की जय हो। उमापत महादेव की जय हो। सियावर में लाज। लाज, वाह भाई वाह। अरे तोड़ा लकीनो नर तारिया। भाई भाई। एवो सागणियो सधीर। ओहो। जैसल डूगरो सोरठो, जेमे पलमा कीधो पीर, पीर।